हरि ओम, हरि ओम, ऐसी वाणी बोलिए, ऐसी वाणी बोलिए कि मन का आपा खोय। औरन को शीतल करे, आपहु शीतल होय। कवि लिखता है कि ऐसी वाणी बोलिए कि मन का आपा खोए, औरन को शीतल करे और आपहु शीतल होए। एक तो भगत ऊभो वेन कियो कि ऐसी वाणी बोलिए कि जम के झगड़ा होए, ऐसी वाणी बोलिए कि जम के झगड़ा होए, पर वां पर थोड़ा ध्यान रखो जो आपसे तगड़ा होए, ये तो फेटम फेट पक्का है। तो इण वास्ते बोली बोलणा भी दो एक तरीका रा नजरिया वे। कोई भी बात ने केवां तो उणरा दो तरीका वे, एक सभ्य तरीको वे ने एक असभ्य तरीको वे। दुनिया में संत महात्मा लिख्यो है, शब्द समारी बोलजो, शब्द रे हाथ नी पावे। एक शब्द मन को हरे, बीरा एक शब्द दे घावे। तो मनुष्य दुनिया में और तो कोई काम कर सके या नहीं कर सके, परंतु आपरी मीठी बोली सूं तो लोगों ने अवश्य लाभान्वित कर सके। जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या। अपणे पाली हूँ रवाना हुआ जोधपुर और जोधपुर सूं रवाना हुआ पाली, तो बिल्कुल बीचों बीच सेंटर में एक बड़ो पवित्र धाम बण्योड़ो बापजी राजाराम जी महाराज रो आश्रम शिकारपुरा। वर्षों वर्ष पूर्व बापजी राजाराम जी महाराज एक वाणी कथी और बोल्या, हरे मीठा बोलो नी, हरे हंसने बोलो नी, अरे ओछी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी। सभी लोग मीठी मीठी ताली से आनंद लें। बोले सतगुरुदेव की। हरे मीठा बोलो नी, हरे हंसने बोलो नी, हरे मीठा बोलो नी, हरे हंसने बोलो नी। इण ओछी उम्र, नैनकी उम्र, छोटी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी। अरे ओछी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी। अरे झड़ जाई फूली, बिखर जाई कलियां, झड़ जाई फूली, बिखर जाई कलियां। अरे वासना रो, अरे वासना रो जग में अमर रेवणो रे, मीठा बोलो नी। ए वासना रो जग में अमर रेवणो रे, मीठा बोलो नी। ए हर मीठा बोलो। छोटी उम्र में थोड़ो जीवणो रे। मीठा बोलो नी, अरे ओछी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी। अरे जोबन जमारो थारो जोवता ही जावेला, जोबन जमारो थारो जोवता ही जावे। पछे बुढ़ापो, पछे बुढ़ापो आवे ने दुखड़ो फेर ले। मीठा बोलो नी, अरे बुढ़ापो आवे ने दुखड़ो फेर ले रे, मीठा बोलो नी। अरे हारे मीठा बोलो नी, अरे हंसने बोलो नी, अरे मीठा बोलो नी, अरे हंसने बोलो नी। इण छोटी उम्र में थोड़ो जीवणो रे। मीठा बोलो नी, इको इको दिले। अरे छोटी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी। अरे बिछड़्या पछे रे भाया नहीं रे मिलोला, बिछड़्या पछे रे भाया नहीं रे मिलोला। अरे मनड़ा री, ओ मनड़ा रे मन रे माय रेवेला रे, मीठा बोलो नी, हे मनड़ा री मन रे माय रेवेला रे, मीठा बोलो नी। अंत में एक संदेश बापजी राजाराम जी महाराज दियो और बोल्या, अरे समझ पकड़ी भाया संपत्ति राखो। एक निवेदन करता हूं, पीछे देखिए हमारे बुजुर्गवार भाणु सा हाथ जोड़ जोड़न आप लोगों ने बिठा रहे हैं, मैं भी बैठूं, हाथ जोड़ रहे हूं, आप सभी लोग बैठे, जो भी खड़ा है, आप सभी लोगों ने विनती है, आप सभी लोग विराजमान हो जाएं कृपया। बहुत बहुत साधुवाद है। और पिताजी री उम्र रा लोग आपने हाथ जोड़ रिया है तो बैठ जाना चाहिए। बहुत बहुत साधुवाद है, बहुत धन्यवाद आप सभी को, बहुत साधुवाद है। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। समझ पकड़ी भाया संपत्ति राखो, समझ पकड़ी भाया संपत्ति राखो। है तो राजा राम जी, है तो राजा राम जी दे रया रे, मीठा बोलो नी, राजा राम जी दे रया रे, मीठा बोलो नी। हरे हंसने बोलो नी, हरे मीठा बोलो नी, हरे हंसने बोलो नी, हरे मीठा बोलो नी। नैनकी उम्र, छोटी उम्र, ओछी उम्र में थोड़ो जीवणो रे, मीठा बोलो नी, हे ओछी उम्र में थोड़ो जीवणो।